में छोड़ही ना गुरुजी। हाँ। देखे जी, मैं कहेंव ना, तोरो लइका ल एक घांव प्राइवेट स्कूल में डाल के देख। गया। प्राइवेट स्कूल में काबर डालही जी, इहाँ सरकारी स्कूल हावे गा। त एक बात बता गुरुजी, सरकारी स्कूल हावे त तोर लइका ल काबर प्राइवेट स्कूल में डाले हस? ये पानी ह अलकरहा हे भइया। या, कइसे जी? नइ गिरही त गिरबे नइ करे, अउ गिरथे त गिरतेच रथे। बात तो सही है। हव, अभी अतका पानी के जरूरत नइ रहिसे गा, पूरा कचर कचर हो गे। ठक, ठक, ठक। अरे, टार तो ठक, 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 ठक ला, है। या, ये ह स्कूल कइसे नइ गे हे आज? बैगन। नइ जात हे गा, कइसे करबे? बिहने मनमाने ठठाए हों जा कहिके, तभो ले गिस नइ हे। कहाँचे भर्ती कराए हस? ओ गांव के प्राइमरी स्कूल में जी। Oh no! Private school में भर्ती नइ कराते बइहा, उहँचे जातिस। बाय बाय। नइ जाना रही तेला कहूँचे भर्ती करा गा, नइ जावय। अरे नहीं बइहा, हमर भतीजा टूरा तो वइसने गा, सरकारी स्कूल में जातेच नइ रहिसे, अब प्राइवेट स्कूल में बने जाथे। ये ह कोनो करा नइ जाय जी। एक घांव प्राइवेट स्कूल में भर्ती करा के देख, वहाँ त मरत जियत ले फीस हावे रे बइहा। त पढ़ाई घला तो उसने होथे। बाबू, गुरुजी मारही। अरे, नइ मारंव जी, मारे के अधिकार छीन ले हे सरकार ह। बात तो सही है। जय हिंद गुरुजी। जय हिंद, जय हिंद। कइसे? ए भोभला ला स्कूल कइसे नइ भेजे हो? बिकट कुचरे हों गुरुजी बिहनिया, जा कहिके तभो ले नइ गिसे। वाह, कुचरे ल थोड़े होही जी, समझा बुझा के नइ भेजते हो। बाबू, अब मैं आज स्कूल नइ जांव, मैं ट्रैक्टर खेलहूँ। अरे, स्कूल लेके चल दे कर ना तो ट्रैक्टर ला, उहँचे खेले कर। कइसे गुरुजी? हव, काबर नइ बनही गा? स्कूल तो आय कम से कम। ये तुँहर नोनी हरे गुरुजी? हव। बैगन। त यहू ल तोरेच स्कूल में पढ़ात हस? नहीं, एला, ओला प्राइवेट स्कूल में छोड़ही ना गुरुजी। हव। देखे जी, मैं कहेंव ना, तोरो लइका ल एक घांव प्राइवेट स्कूल में डाल के देख। प्राइवेट स्कूल में काबर डालही जी, इहाँ सरकारी स्कूल हावे गा। त एक बात बता गुरुजी, सरकारी स्कूल हावे त तोर लइका ल काबर प्राइवेट स्कूल में डाले हस? ये प्रश्न ला पूछइया त एक झन थोड़ी हस, पूरा गांव भर पूछथे। अउ गांव भर का कहंव, पूरा छत्तीसगढ़ पूछत हे। रहन दे भाई, तेकर ले मोरो लइका ला प्राइवेट स्कूल में डालहूं। बता न गुरुजी, तोर लइका ला कइसे प्राइवेट स्कूल में डाले हस? तुमन सोचत होहू, सरकारी स्कूल में बने पढ़ाई नइ होय, तेकरे सेती एमन प्राइवेट स्कूल में डालथे कहिके। वाह, ओमे सोचे वाली का बात हे जी, वो तो दिखत हे। प्राइवेट स्कूल में मोर लइका ला एकर सेती नइ डाले हों कि सरकारी स्कूल में पढ़ाई नइ होय। त कइसे डाले हस गुरुजी? बात तो वइसनेच हे ना। बात वइसनेच नइ हे। त का बात हे बता न गुरुजी? जबकि सरकारी स्कूल के गुरुजी मन तो जादा पढ़े लिखे हो जी, प्राइवेट स्कूल में तो कम पढ़े लिखे मन पढ़ाथे। कोन कथे प्राइवेट स्कूल में कम पढ़े लिखे पढ़ाथे कहिके? त 5-6 हजार में तो कम पढ़े लिखे अरही पढ़ाही का? बात तो सही है। प्राइवेट स्कूल में जतका भी पढ़ात हे, ओमन पूरा योग्यताधारी हे, वहू मन सरकारी नौकरी में अप्लाई करत हे। मैं तो कम पढ़े लिखे होही कहत रहेंव गुरुजी। सरकारी नौकरी नी लगे हे, तेकर सेती वो प्राइवेट स्कूल में पढ़ात हे। हाँ, चल ठीक हे गुरुजी, उहाँ भी अच्छा पढ़इया हे, त सरकारी स्कूल में काबर नी पढ़ाय, तेला बता गा। मैं ह मोर लइका ला प्राइवेट स्कूल में एकर सेती पढ़ात हों, काबर कि सरकारी स्कूल में हमन ला पढ़ाय के टाइम नी मिले। टाइम नी मिले, त का करथो जी स्कूल में? अउ एक बात, प्राइवेट स्कूल में सब्बो विषय ला अलग-अलग गुरुजी पढ़ाथे, अउ हमन सब्बो विषय ला एके झन गुरुजी पढ़ाथन। त सब्बो विषय ला पढ़ा सकहू कहिके तो गुरुजी बनाय हे का जी? सरकारो ह उसने करथे जी, भर्ती करना रथे त अलग-अलग विषय के, अउ ट्रेनिंग करना रथे नहीं, त कर सकते हो कथे, हम ही करथन सब्बो विषय के ट्रेनिंग ला। त इहाँ एके झन हावस गुरुजी, त मांग नी करते जी एको झन अउ गुरुजी के? सब चीज ला मिहिच ह करहूँ, त गाँव वाला मन काय करहू जी? हमर कहे ल दे दिही। काबर नी दिही? मांग करके देखो। तभो गुरुजी, मोर प्रश्न के उत्तर ह उचित नी लागिस भाई। अब तोला कइसे समझांव? प्राइवेट स्कूल में जे गुरुजी रथे, ते केवल पढ़ाथे, अउ हमन ह पढ़ाय के अलावा हर काम करथन। ले भाई, मोर लइका के स्कूल के टाइम होथे, काली पालक मीटिंग हे, उही में आहू। ले ठीक हे गुरुजी, काली पालक मीटिंग में आबो, लइका मन के शिकायत घलो हे दू चार ठन। ले ले, ठीक ठीक, काली आहू, बताहू काय शिकायत हे तेन ला। अबे स्कूल में एके झन गुरुजी हे, ये तो समझ में आथे गा, लेकिन दिन भर काय काम करथे भाई? बाबू, मैं बताऊं गुरुजी काय करथे? काय करथे? स्कूल आथे, तहन मोबाइल धर के बाहर निकल जाथे, अब्बड़ बेरा ले काकर संग गोठियात रथे। अच्छा, अउ? अउ स्कूल में घलो मोबाइल देखत रथे। बैगन। चल ना, काली मीटिंग में रखबो ये बात ला। अउ छुट्टी के बेरा घलो स्कूल के बाहर निकल जाथे अउ मोबाइल देखत रथे। काली जाबे तो स्कूल अउ गुरुजी के आगू में बोलबे। हव। देख ना बे, कतका पानी भरे हे। ए कतका पानी हे? हमर खेत में तो एकर ले जादा भरे हे। एक कनिक छटकाव का? बात तो सही है। अबे मत छटका, मोर जूता भींग जाही, नवा जूता हरे। भींग जाही कहिके मैं कहीं नहीं पहिने हंव। बैगन। ओ टुरा ल देख ना, कइसे वहाँ दे पाखा में ओत के लुकात हे। चल भाई, नहीं जाना हे का स्कूल? भैया, मोर करा छाता नहीं हे। भोभला, ओढ़ा लेबे जा। चल बे, मैं नी ओढ़ांव। टूरा ला ओढ़ा के रेंगाबे तहन पानी ल छटकाथे, मोर जूता भींग जाही। ले बे भइगे, स्कूल मत जा, पानी गिरत रहिस गुरुजी, छाता नी रिहिस कहिबे। हमर भैया मन खेत में बड़े बड़े मछरी धरत हे बे। महू ल मछरी धरे जाए के मन लागत भाई, स्कूल जाए के मन नहीं हे। त काबर जात हस स्कूल? स्कूल नी जाहूं तहन बाबू ह दुचरही। तोला स्कूल नी जाना हे का? स्कूल भी नी जाना हे अउ बाबू करा मार भी नी खाना हे। बाय बाय। त एक काम कर, बिछल के गिर जा पानी में। त मोर कपड़ा भींग जाही बे, जूता घलो भींग जाही। अबे त वही तो, भींग जाही तहन घर चल देबे। बिछल के गिर गेंव बाबू कबे। हाँ। तहन बाबू कही, "भइगे बे, झन जा," अइसे कहिके। हाँ, तहन मछरी धरे चल देबे। भैया, महू ल लेग ना। या, कइसे होगे बे? बिछल के गिर गेंव भाई। बात तो सही है। कइसे करत हस? जल्दी पी ना, स्कूल के टाइम होत हे। नाश्ता वास्ता नी बनाए हस मास्टरिन? चाय ला पहिली पी ना, तहन नाश्ता घलो बना दूं। नाश्ता बना देबे, अउ कतका बेर बनाबे? हैं, स्कूल के टाइम होत हे अउ। एक कनिक देर से चल देबे त कहीं नी होय। अरे पहिली चलत रहिस हे, लेट से जवई हा, अब नी चले। फेर एला स्कूल छोड़त भी जाना हे, मोला अउ लेट नी होय? बना दे जी नाश्ता ला। रहन दे, रहन दे, देर हो जाही केहेंव ना। चल, चल, चल। या, ले न जल्दी पी ना, हैं, आज स्कूल में मीटिंग घलो हे। रुक ना पापा, गरम हे। एमा पानी एक कन लान के मिला तो, जल्दी ठंडा होही। चाय में कोनो पानी मिलाही, फूंक दे ना एक कनिक। आखिर तैं मोर टाइम करिच के रहिबे। अनार के आ। ओ दे सर, नी पढ़त हे। चल न पढ़ोन जी, पढ़ात हे वइसने। अनार के आ। अबे, पहिली तैं एती आ। जा जी ओला धर के लान, जे दिन एती ओती नी करहूं कबे, उही दिन करही टूरा मन। तैं कइसे करे खड़े हस? तैं त लिख के देखाबे केहे गुरुजी। त लिख के देखाबे केहेंव, त लिख के देखाते नहीं रे, काबर एकरा खड़े हस? वह लिख के देखाबे केहे गुरुजी, अउ तैं त मोबाइल में भिड़े हस। मोबाइल? अच्छा, अच्छा, यहू साले ह कइसे चेक आउट आथे कथों। लिख के देखाबे केहे गुरुजी, ओकर कापी ल देख ना। अरे रुक ना यार, इहाँ होवत नहीं हे ते ह, चेक आउट, चेक आउट होत हे। सर, तैं मोबाइल देख के सकबे तहाँ बताबे, मैं पाछू आहूं देखाए बा। अबे तुंहर ददा मन कथे त कथे, तहू मन कहू रे मोबाइल देखथे अइसे कहिके, अब मैं काय करत तेला मैं जानहूं। सर, हमर बाबू आगे, हमर बाबू आगे। तोर बाबू आगे, महू देखत हों जी, त कइसे करों, नाचों? हाँ सर, तैं नाच, मैं गाना गाहूं। कइसे? भोभला के बाबू आए हे स्कूल में पढ़े बर। गया। अरे चुप, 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 चुप। बाद में गाबे रे भाई, बाद में गाबे। अभी बइठ। बाद में गाहूं सर। हव गा मोर गायक महोदय, बाद में गाबे, अभी बइठ। आओ भाई, आओ, आओ। भोभला अउ हगरू, जात कुर्सी लानहू, जाओ। ले गुरुजी, रहन दे, कुर्सी उर्सी झन मंगा। हहो, दू पद गोठियाबो अउ जाबो। बइठू नहीं भैया, आज तो पालक मीटिंग हे। हाँ, अरे वो पालक मीटिंग के नहीं गुरुजी, कति कर दस्तखत करना हे, हमन दस्तखत कर देबो, हमन दूसरा काम से आए हन। हाँ, का दूसरा काम से? लइका मन के शिकायत जात हे का, गुरुजी पढ़ाय नहीं, दिन भर मोबाइल देखत रथे, अउ काय काय करत रथे, अइसे कहिके। अच्छा, कोन करे हे भाई शिकायत? अब कोनो करे रहे गुरुजी, कोनो करे तो हे ना। अब जे बताए हे ते गलत नहीं बताए हे। त कइसे भाई, वह पढ़ाई लिखाई छोड़ के, अब मैं हा पूरा बात ला बताहूं तब तो समझहू रे भाई। वाह, का पूरा बात गुरुजी? लइका मन कहाथे भाई, अब बिहनिया संझा मोबाइल देखथे, अउ वह काय काय करत रथे, अइसे कहिके पढ़ाय नहीं। अब तैं अपन लइका ला सरकारी स्कूल में उगरे बर नहीं पढ़ात हस गुरुजी। हाँ भाई, अपन लइका ला तो प्राइवेट स्कूल में भरता रहे, अब हमर लइका मन पढ़े चाहे गधा होय। तब पहिली बइठो, अउ मोर बात ला सुनहू तब तो जी। ले गुरुजी बइठन नहीं, ले बता। बिहनिया संझा मोबाइल देखत रहिथे कहिके जो किहिस हे, ओकर ये हे गा कि हमन ला बिहनिया अउ संझा मोबाइल में उपस्थिति दर्ज करे लागथे। खत्म। त उपस्थिति दर्ज नहीं कर लेते गुरुजी, तोला तो वहाँ स्कूल के बाहर मोबाइल धर के घूमथे कथे। अरे दादा, मोबाइल ह स्कूल के बाहरेच में बताथे, ये अंदर में नहीं बताय। त कइसे करहूँ? स्कूल के बाहर में जाके करथों उपस्थिति ला। हाँ, त वो तो 1 मिनट के काम होही गुरुजी, अउ तैं तो वहाँ रुके रथस का गा। 1 मिनट के काम नहीं होय रे दादा हो, वीएसके में हमर उपस्थिति होथे। अउ 15 मिनट, 20 मिनट, आधा घंटा घलो लागथे कभू कभू। या, त ले चल ठीक हे रे भाई, बिहनिया संझा उपस्थिति करथस, त अउ बीच में जी, बीच में अउ काय? मैं त केहेंव का जी, गुरुजी ला पढ़ाई के अलावा सब काम दे हे अइसे कहिके। अब एक झन हावों तेला देखत हों, ओती ले वीएसके करके आथों, तहन मध्यान्ह भोजन ऑनलाइन करथों। उहू मोबाइलेच में होथे। त ऑनलाइन तो मोबाइलेच में होही का गा। त ओकर बाद एको कन पढ़ाते नहीं गुरुजी। टाइम मिलथे त पढ़ाथों रे दादा। अभी स्कूल ह पहिली खुले हे ना, त वहाँ यूडाइस में घलो लइका मन के एंट्री करे लागत हे। कोन नवा आहे तेला इंपोर्ट करना हे, अउ काकर नया दर्ज करना हे। त ओला घर में नहीं करते गुरुजी। बाय बाय। घर में मोर अउ कुछु काम नहीं हे जी। सर, अउ काली अब्बड़ बेरा ले मोबाइल देखत रहे तो? ऑनलाइन ट्रेनिंग चलत हे रे दादा हो, ऑनलाइन ट्रेनिंग अटेंड करे रहेंव। 2 घंटा 3 घंटा के ऑनलाइन ट्रेनिंग अटेंड करे लागथे। त तुमन तो सबो जानथो गुरुजी, पढ़े लिखे, डीएड बीएड, ट्रेनिंग फ्रेनिंग सब करके आए हो, अउ ट्रेनिंग के काय जरूरत? एला ते समझथस ना जी, सरकार थोड़ी समझथे। सरकार ला ट्रेनिंग से मतलब हे, मध्यान्ह भोजन से मतलब हे, लइका पढ़े चाहे नी पढ़े, ओकर से कोई मतलब नी हे। अब हमन का जानन रे भाई गुरुजी के अतका काम हे अइसे कहिके। मैं कोनो ल दोष नी देवत हूँ भैया, मैं एके झन हों, ओकर बावजूद काफी हूँ। सब्बो काम ला करे के बाद भी टाइम मिलथे त मैं पढ़ात हूँ। नहीं, लइका मन सीखत हे गा, एमा कोई दो मत नी हे, लेकिन अउ सीखना चाहिए ना भाई। वही तो बताएंव का जी, ट्रेनिंग मीटिंग एती ओती के काम से बचे के बाद जो टाइम मिलथे तेम पढ़ात हों जी। अउ ज्यादा पढ़ाई चाहिए त अउ स्टाफ के मांग करो इहाँ। सरकार ला कहो ना जी, इहाँ शिक्षक के कमी हे अइसे कहिके। या, त एक तरफ तो सरकार ह छत्तीसगढ़ में शिक्षक के कमी नी हे कथे जी। अब दूसर जगह ला का कहंव, अपनेच गांव के हाल ला देखो ना जी। तभो ल गुरुजी, एक कनिक मैनेज कर ले कर भाई, कुछु कुछु काम ला घर में कर ले कर। बताएंव तो का जी, घर में घलो कई ठन काम हे, लइका ल पढ़ाए लागथे घर में। त वो प्राइवेट स्कूल में पढ़ाथे गुरुजी, ओला कइसे घर में पढ़ात हस? प्राइवेट स्कूल में पढ़ा के देख अपन लइका ल, तब समझ में आही घर में कतका पढ़ाए लागथे तेला। स्कूलेच के पढ़ाई ह थोड़े हरे जी, घर में मेहनत करथन हमन, घर में पढ़ाथन, तब लइका होशियार होथे। तहू मन अगर घर में अपन लइका ल पढ़ाए ल धरहू, तुहरो लइका होशियार होही, काबर नी होही? स्कूल से पढ़ के जात हे, कभू पूछथो घर में, "काय पढ़ेस बाबू, काय पढ़ाइस हे, काय लिखे हस?" कभू पूछथो ओला? हाँ, हमन तो काम बूता में फुरसत नी मिले गुरुजी। इही अंतर हे। प्राइवेट स्कूल में पढ़ाई होथे कथो, प्राइवेट स्कूल, सरकारी स्कूल अलग थोड़े हरे जी। प्राइवेट स्कूल में एकर सेती होथे कि वहाँ हर विषय के गुरुजी मन पढ़ाथे, फेर आके तहन दाई बाप मन पढ़ाथे। अउ सरकारी स्कूल में इहाँ जे पढ़ाथन तिही भर हरे, घर में तो पूछबे नी करो तुमन, तुहर तो कोई जिम्मेदारीच नी हे। सही कहत गुरुजी गा, समस्या तो हे। ये समस्या के बारे में आवेदन बनाथन अउ ऊपर अधिकारी मन ला देबो। जेन मन कथो ना, सरकारी गुरुजी के तनखा ज्यादा रथे, पढ़ाए नी हे अइसे कहिके, चुनाव के काम करा के देखाव, जनगणना करा के देखाव, वहाँ लइका ला गोली खवाना हे तेला करा के देखाव, हैं, 17 ठन ट्रेनिंग करके देखाव, सबो ला करो ना जी, तब तो समझ में आही। सही कहत गुरुजी जी, ये बारे में आम जनता ल सोचना चाहिए, जइसने पाथन तइसने उलुल जुलुल इल्जाम लगाथन रे भाई। ले गुरुजी, जात हन, ये लइका मन के बात ला मान के आगे रहे रे भाई। सर, अब महू नी खेलों, महू पढ़हूँ। समाज में माता पिता के बाद गुरुजी ही एक ऐसे इंसान हे बेटा हो, जे चाहथे कि सबो झन पढ़े लिखे रहय। त सर, जे मन गुरुजी मन के बारे में उल्टा पुल्टा बोलथे, ओमन ला सरकारी स्कूल के गुरुजी बना देना चाहिए। हव, ये बात ला पहली बार 16 आना सच कहे बोबला। ले भइगे, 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 अतका हंसो। अउ मैं नी रहेंव त कोन कोन हल्ला करत रहिस रे? ओकर नाम कहाँ लिखा हे, देखा तो। टेबल में हवे सर। अच्छा, ये हरे? हाँ सर। गौतम कुमार साहू मोंगरा, नरेंद्र अंजू दीवान रेवा, जितेंद्र सुनीता बांसवार, पवन चंद्र प्रकाश बांसवार, पारागांव राजिम, दुर्गा प्रसाद ध्रुव, विनय सिवना, विशाल सिवना, गरिमा सिवना, खुर्सी टिकुल परसटोला, बीरेंद्र साहू। ये सब काय रे? ये काकर नाम हे? एमन तो इहाँ नी पढ़े। ये हा हमर वीडियो में कमेंट करइया मन के नाम हे सर। या, कमेंट करइया मन के नाम ला पढ़ दिस। संगवारी हो, हमर वीडियो अच्छा लागिस होही त तहू मन कमेंट करहू, तुहरो नाम ला गुरुजी पढ़ही। ए दारी मैं पढ़हूँ बे। वाह रे, पहली पढ़े बर तो सीख ले।